मिर्ची, लहसुन, आलू, प्याज, काबर धनिया। नोनी मन आज टिफिन लेगबो के एकदम एकदम लेगबो काहत रिहिस हे। तो देखो। थोड़ा बता दे, बहुत अकन रिहिस हे। कल लाने सब्जी वाले में संगवारी बहुत अकन। हाँ। राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यं, हिमेंद्र ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। तो प्रतिमा बनात है अभी पास्ता, तो उबालत है अभी पास्ता ला। नोनी मन आज टिफिन लेगबो के एकदम एकदम लेगबो काहत रिहिस हे। तो उबालत संगवारी हो, देखो। पास्ता। एकदम गरम गरम उबल गए। हाँ, उबल गए। ब्रश अभी बंद करो। ओकर सब चीज आए थे, टमाटर, मिर्ची, लहसुन, आलू, प्याज, काबर धनिया। तो एमे ढारी संगवारी हो, देखो। लाइट भी तो देखो संगवारी, मस्त खड़ी खड़ी मिर्चा। और ये है वो सब्जी बरे संगवारी हो। आलू बड़ी बनाऊँ, तेखर बरे जी, सोया बड़ी। सोयाबीन के बड़ी में। मस्त। ये भी पास्ता मसाला। देखो। ये देखो संगवारी, अलग से 5 रुपये मिलथे एक ठो। तो तेल आगे संगवारी हो। और सरसों तो दिखाई थे, सरसों डालते तो एकदम मस्त टेस्ट। सबसे पहले डालना सरसों। सरसों थोड़ा सा स्वाद अनुसार। मिर्ची बाद में डालना, सब ज़्यादा से ज़्यादा। तेल ला देखना। कैसे दिखा? कितना का है पास्ता है? अरे, एकदम कम। अब इसमें डालिए अच्छा से। ये दाल संगवारी है। आलू ठीक है, एकदम गर्मा गर्म। मिर्ची मस्त खड़ी खड़ी काटे हैं। थोड़ा मिर्ची डालना। तो बनाया संगवारी ब्लॉग में, इतना वीडियो ज़्यादा लंबा रहता है। हाँ, भुंजा है, अभी सबको मसाला दही का बाद दिखाना था। प्याज ला भुंजा था वो। अरे, मस्त। पास्ता बनाओ तो दाई, आलू बड़ी कल बनाहूँ। अभी पास्ता बनात हूँ। आलू, प्याज, हरा मिर्ची, सरसों अउ या भुंजात हे संगवारी हो अभी। एकर बाद डालहूँ टमाटर ला, धनिया। नहीं कहे दाई, अभी नहात हे वे। ये पास्ता मसाला डालहूँ संगवारी हो। प्याज डाल डले हे। प्याज भुंजा गे, मतलब एकदम नहीं भुंजा, सिर्फ थोड़ा इतना अपने पास भूंज ना, भूरा हो तो अच्छा लगता है। टमाटर के बारी है। अब लगी टमाटर। इतना महंगा। अभी कम हो गया था, थोड़ा बहुत टमाटर है, नहीं है ना? अच्छा, लेता। 100 रुपये, 100 रुपये मिलते हैं। टमाटर। ये देखो संगवारी पास्ता। मस्त उबले हे। ग्रीन चिली सॉस में डालबो का चिली सॉस में? टमाटर सॉस तो ये डाल दे, टमाटर सॉस नहीं था, हवे। थोड़ा सा बच रही थी, ये पास्ता मसाला डाला थे। मसाला। एक पहला पाकिट है, दो पाकिट बनाना, चार पाकिट डाला टोटल। एक पैकेट। और दूसरा पैकेट। दूसरा पैकेट। वहाँ रखे दो ठो मारे। सब मिक्स करना। अच्छा खुशबू आती ना? मस्त। पास्ता भी बहुत कन है ना, ओकर वजह से चार पैकेट। पास्ता भी बहुत अकन है संगवारी। काबर टिफिन भी ले गई, हाँ। वो खाही भी हम। ये चार पैकेट पूरा हो गया। 5-5 रुपया दे हैं कोई भी दुकान में। नीचे नहीं मिले तुम्हारे गाँव में? हमारे गाँव वही में कुछ ही नहीं हो, वो पारा डर भाई। देखो संगवारी मस्त दिखा था। पास्ता डाल दे। डालूंगी पास्ता। एक संगवारी अब देखो डाला थे पास्ता। हाँ। एकदम कर देते ना तो यहाँ हो जाती है। बंधा असन हो जाथे, लथलथा जाथे। ज्यादा हो जाथे ना, चलनी छोटे हो जाथे, पास्ता ज्यादा हो जाथे। इन डालना तने एक साथ हो गए, खो खो डरे लग गया। देखो संगवारी हो, एक कढ़ाई बनी फुल। माधु भी बिकट खाथे, खाहूँ खाहूँ कहा भी होती खेला तभी। पास्ता है दाई, पास्ता। देखो संगवारी हो, पूरा मसाला डला गे। मसाला डला गे, खोवत हे। एकदम ज्यादा ज्यादा उबाल दे, सनी उबले। ज्यादा हो गए। ज्यादा हो गए, तो खोवत भी नहीं बनत अच्छा से। नहीं, बनिहार गे दाई, सात आठ झन गे आज, अभी अउ बढ़ही। अब का हे, मन हा 2-3 दिन के बाद अपन ला खतम कर। नींदत हव। देखो संगवारी हो, अब मात्र मात्र धनिया बस डलही। नमक उमक सब डल गे स्वाद अनुसार, हल्दी कलर अनुसार सब डाल डले हे। अउ बनावत हे प्रतिमा अपन हिसाब से भैया, अपन सफर अनुसार। मोर अनुसार। प्रतिमा के अनुसार। सॉस भी एकदम अच्छा दिखे कि मस्त है। अब अउ चिल्ली सॉस नहीं डाला? चिल्ली सॉस हवे, तीखा ले भाई, गई मत डाल। तीखा हो जाही, एक मिर्ची भी डालो, हरा मिर्ची, फिर रेड मिर्ची। बाबू नहीं खाए दाई, अइसन समोसा, मिर्ची भजिया, अइसन नाश्ता पास्ता पोहा कुछ नहीं खाए। नहीं खाए। ओकर वो फल फूल बस खाते, केला, सेब, चुकंदर, गाजर। लस्सी पीथे संगवारी हो, दूध पीथे, केला वेला, केला भी बहुत कम खाथे, नहीं खाए, नहीं बरोबर है। और मीठा में कुछ नहीं खाओ, चाय भी नहीं पिए संगवारी हो। चुकंदर को नहीं। तो संगवारी हो, हमार पास्ता बन गए। थोड़ा सा भुंजाना तो थोड़ा भुंजाना है। तो बने रहा व्लॉग में संगवारी हो। ये लास्ट है, धनिया डलात हे मस्त। धनिया, हरा धनिया, एकदम मस्त खुशबू। ये सब्जी बर बचाहूँ अतना ला। थोड़ा बचा दे, बहुत अकन से। कल लाने सब्जी वाले में संगवारी बहुत अकन। हाँ, तो सब्जी करी ना, एक ठो दो ठो सब्जी वो बनाओ। संगवारी हो, हमर पास्ता कैसे दिखत, कमेंट में जरूर बताहू। कौन कौन ला पसंद है, ओला भी बताहू। पास्ता, सुबह के नाश्ता में पास्ता। सुबह के नाश्ता संगवारी हो, मस्त गर्मा गर्म, देखो कैसे भाप उड़त है, बहुत स्वादिष्ट रहिथे। और सेवई भी बना सकते ना जी, बनथे का? हाँ, सेवई जैसा लगते हैं। नहीं बने? बनथे। मैगी मसाला डालबे या पास्ता मसाला, एकदम टेस्टी लगथे। हो गए, बन गए हमारे पास्ता। स्कूल नहीं जाते यार मोनू। काबर स्कूल नहीं जाथस? काबर नहीं जाथस? काबर? काबर? चल, इहा लुटा। नोमित ला। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, मात्र खाए बस के है। गरम गरम। गरम गरम। चलो, संगवारी हो, देखो हमार पास्ता है, एदे रेडी हो गए, नोनी मन लेग गे हे, मोर खाए के बचे हे अभी, प्रतिमा भी खाही और बचे हे। और एती सोयाबीन के बड़ी नाने संगवारी हो, ते ह घूरत हवे, अच्छा नहीं, मैं वहाँ से नाने रहूँ तो अच्छा नहीं सब। अच्छा, नहीं, ज्यादा गीला हो गया। 95 रुपये किलो पड़े रहिस हे। नहीं तो कत्ता टाइम भिगो के रखबो वाले बरी ना, मस्त ऐसे, हाँ, स्पंजी आवे तो एकदम खाऊंगी। पूरा घूरा। तो आज के वीडियो ला यहीं समाप्त करते हैं संगवारी, बने रहो ब्लॉग।